जय जोहार संगवारी हो, मैं हरों छत्तीसगढ़ी संस्कृति प्रेमी अउ समाज सेवी महेंद्र पटेल। अउ आज हमर बीच में हे गढ़ रीवा लोरिक चंदा के नाम से सुविख्यात गांव के नाम हे रीवा, उहाँ के एक नाचा कलाकार परमा साहू जी, जेकर ले हमन गोठ बात करबो अउ जानथन कि ये छत्तीसगढ़ से विलुप्त होवत हे आज नाचा हा, काबर विलुप्त होवत हे अउ ये नाचा विधा का हरे, ओकर बारे में विस्तार से हमन हा परमा भैया ले जानबो। तो भैया, सबसे पहले हमर चैनल में आपके स्वागत हे। धन्यवाद। अउ आज आप मन से बातचीत करबो हमन हा नाचा के बारे में, तो थोड़ा सा आप नाचा के बारे में बताओ ना। मैं हा 14 साल के उम्र से, बचपना से काम करत हूँ। अच्छा। अभी मोर उम्र हा 61-62 साल चलत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ऐसे लगभग 45 साल होवत मोर नाचा कार्यक्रम में काम करत। हाँ, हाँ, हाँ। तो यही सब बात हे। अब पहिली नाचा के बहुत उत्सुकता रहे देखइया मन ला। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। 8 कोस, 10 कोस तक से सियान मन हा सब रेंगत चल दय। हाँ। साइकिल में चल दय। जी, जी, जी। जैसे जैसे साधन रहे, गाड़ी बइला में चल दय। अच्छा। अब ऐसे हो गे हे कि ये सब लुप्त होवत जात धीरे धीरे। हाँ, हाँ, ये सब बढ़ते आधुनिकता, हाँ, हाँ, हाँ। टीवी, मोबाइल, हाँ। टीवी, यूट्यूब, हाँ। फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, आजकल तो सब प्रकार के सोशल मीडिया हो गए। हाँ, एकर सेती। हाँ। लेकिन अभी भी उत्सुकता हे, चलत हे, नाचा पे हाँ, चलत, चलत, आज कोनो भी, कोनो में, हाँ। आज भी सियान मन हाँ। नाचा कबे तो ओकर मन में एक अलगे उमंग देखे हाँ, बर हाँ। मिलथे। बिल्कुल। अब आज का हे, काल का हे, मड़ई मेला में सब नाचा पेखन चलथे इसने। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ आज तो बड़े बड़े ऑर्केस्ट्रा लगाथे। हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ। ऑर्केस्ट्रा हो गई। हाँ, हाँ। एकर नाम से ज्यादा सब लुप्त होवत जाथे नाचा ह। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो आप मन हा नाचा के बारे में जब जानत हो, कतेक 14 साल ले आप मन काम करत हो, बतात हो। हाँ। तो वो समय कैसन ढंग के नाचा रहय, कैसन ढंग के चलय नाचा हा? अब वही दे, पहिली तो हमन अतेक नाचन कि वहाँ 30 रात, 35 रात तक नाचन लगातार। अच्छा। गणेश पक्ष से निकलन ना, हाँ, हाँ। ते वहाँ देवारी तक ले उसमें चलय। अच्छा, एक दिन, दू दिन आके फिर बीच में तक घर आते। हाँ, हाँ। ओकर बाद लगातार चलते रहे उसने नाचा। हाँ, हाँ, हाँ। और भाई बहुत कम नाचा रहय। हाँ, तो कैसे चले नाचा, कैसे ढंग के वो समय होय? मतलब इसने वो समय तो बिजली हाँ, वो समय का हे, कंडील चिमनी जमाना रहिस हे। अच्छा, अच्छा, अच्छा। लाइन वाइन ओतेक नहीं रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। तब कंडील में मेकअप करन सम्हरन हमन ह। अच्छा। चिमनी, कंडील, गोड़ी, दिया इसने रहय सब। हाँ। अउ ये दे गैस ला स्टेज में टांग देवय। अच्छा, अच्छा। हैं? हाँ। अउ इसने माइक रहय। हाँ। एक दू ठन माइक ला लो जल और मार दय। हाँ। अउ उही में सब नाचा पेखना चलय। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक। अउ अब तक वहाँ बड़े बड़े बॉक्स कहीं कुछ सब आगे थे ना। उस समय के नाचा ला घलो आजे के नाचा बरोबर कहय कि वो समय कुछ दूसरा नाम ऐसे कुछ? नहीं, नाचच काहे, लेकिन वो कोई हमन गम्मत करन। अच्छा। रात भर में दू ठन, तीन ठन गम्मत करन, छोटे बड़े से देख के। अच्छा, अच्छा। धार्मिक, पारिवारिक, सामाजिक, ऐसे नकल चलय। हाँ, हाँ। मतलब जो हमार ये दे घर गृहस्थी में जुड़े रथे, वो नकल हे। ओला ड्रामा, नकल, आजकल तो ड्रामा कथे। हाँ। पहिली गम्मत कहय, हाँ, हाँ। हैं, नकल। अच्छा, अच्छा। ऐसे रहय। हाँ, हाँ, हाँ। तो जेमन समझय, तेमन बहुत अच्छा ढंग से समझय। हाँ। वो पारिवारिकता एक ठो। बिल्कुल। घर के बहू, तो बेटी ये सब। जो नाचा अपन हा प्रस्तुत करव, तो एला छत्तीसगढ़ी में करव? हाँ, छत्तीसगढ़ी में करव नाचा ला हमन हा। अच्छा, अच्छा, अच्छा। छत्तीसगढ़ के आदमी कहाँ समझही हिंदी, हाँ, हिंदी ला? हाँ, हाँ, तो वो एकदम ठेठ छत्तीसगढ़ी में करन हमन हा। अच्छा, अच्छा। तो जैसे गम्मत के आप बात करें, तो गम्मत काला कहते हैं ना, थोड़ा बताते हो? गम्मत उही दे, अब का हे, ओमा गम्मत में एक दू झन माई लोगिन बनतिस, एक दू झन मामा लोग बनतिस, ऐसे सब स्त्री पुरुष जैसे घर में चलथे ना, हाँ, हाँ। वही घर के घर के पारिवारिक या जो समाज में जो घटत घटना, हाँ, हाँ। ऐसन ढंग के चीज ला नाचा में दिखाए के प्रयास करो। हाँ, हाँ। एक संदेश समाज संदेश, के, हाँ। है ना? हाँ, वही चला देखावन हमन ह। अच्छा, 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 अच्छा। हाँ। तो नाचा में वो का का चीज ह होथे? मतलब शुरू में कैसे होथे, कहाँ ले शुरू होथे नाचा? अब आजकल नाचा बहुत कम झन देखथे, तेकर सेती पूछत हूँ, हमर दर्शक मन ला देखाबो बताबो करके। अब ऐसे गुरुजी, पहिली नाचा शुरू होय ना, तब बाजा पेटी वाला निकले, भगवान के वंदना करय। अच्छा। हैं? हाँ। तेकर बाद एक झन डांसर नाचे ला आतिस, त दू तीन झन डांसर नाचय। अच्छा, मनोरंजन बर। मनोरंजन बर। मतलब समा बांधे बर। हाँ, समा बांधे बर। अच्छा। तेकर बाद जोकर निकले दू झन। अच्छा। तेकर बाद वो तो लोग जोकर मन हा, मतलब पूरा माहौल बना के एक हाँ, समा हाँ, बांधे। हाँ, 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 हाँ। हाँ। ओकर बाद वो बलावे परी लोटा वाली ला। हाँ। हैं? हाँ। अब जो समाज के ओला महतारी समझ जाओ हा, अच्छा, नाचा के। हाँ, तो वो जो लोटा वाली ला घलो काय? परी, नजरिया कहिथे, अच्छा, परी। नजरिया, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। वैसे आय। तो जैसे नजरिया के बात करें तो नजरिया के दर्शक मन ला काफी मतलब उत्साह रहा है, उत्साह रहा है ना, हाँ, देखे बर। देखे तो बर। नजरिया मन हा, मैं हा एक आध दू ठो महूँ नाचा देखे हूँ। हाँ, हाँ। तो नजरिया मन हा जौन गीत ला गाथे, ओला हमर दर्शक मन ला सुनाते हुए एक आध पंक्ति। हई हो, आहा। हो, पति बिना गति नहीं नारी के ओ दीदी हो, पति बिना गति नहीं नारी के ना। अइसने गावत आवे गुरुजी नजरिया मन हा। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, ठीक। तो आप मन ह कौन सा भूमिका निभाथव, काय बनथव आप मन नाचा में? अब मैं हा तो पहले डांसर बनत रहें गुरुजी, अब नजरिया से काम करथंव, लोटा धर के निकलथंव जोक्कड़ मन के साथ में। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, नजरिया बनथव आप। हाँ, हाँ। अच्छा, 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 अच्छा। पहले डांसर रहे हो? हाँ। हाँ, बहुत बढ़िया। हाँ, हाँ। तो आप मन जैसे नाचा में जाथव, तो एक रात में कतेक आप मन ला राशि मिलथे या कतेक में जाथव, थोड़ा सा बताओ ना। अब वो पहली तो बहुत कम रहा है गुरुजी, पहली वो 100 रुपया मिल जाए पहली जमाना में। अच्छा। अब धीरे धीरे 200, 400, 500, अब ऐसे 1000 भर मिल जाथे। हाँ, ऐसे ही सब का है, सब रेट बढ़त गिस ना, तेकर अनुसार से मिलथे। तो जतेक झन जैसे नाचा विधा से जुड़े हो, ते एक प्रकार से शौक कला ला बढ़ावा हाँ, देना। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। हाँ, हाँ, अब तो गिने चुने नाचा दल दिखथे, हाँ, ज्यादा नाचा अभी कम दिखथे। हाँ, हाँ। है ना? और नया पीढ़ी मन तो नाचा में आए बर झिझकथे, ऐसे दिखथे। हाँ। अब आजकल के लइका मन काय होत, डांस धर ले, डीजे डांस गुरुजी। हाँ। पहिली के मन तो हमन गा के नाचन, हाँ। अउ अब के मन ह दूसर ह गाही तब नाचथे। अच्छा, अच्छा, अच्छा। आजकल के लइका मन गाए ला नहीं सीखे, हाँ। निकलथे नचकार ते मन ह। ठीक, ठीक, ठीक। ऐसे चलत हे। डीजे में नाचत हे, नहीं तो वो कहीं नाचत हे, ऐसे नहीं चलथे आजकल। तो अब जैसे नाचा होथे तो कौन अवसर में लगाए जाथे नाचा? पहली तो हर कार्यक्रम में नाचा, बर बिहाव में नाचा, छट्ठी में नाचा, और कहीं कार्यक्रम में नाचा, ऐसे देखे बर मिले। हाँ, लेकिन हाँ। अब तो खास तौर पे मेला मड़ई में होथे, इसे टाइप के हमन ला। ओ, मेला मड़ई में होथे। अच्छा। अउ यदि जैसे शौक से कोनो मन छट्ठी उट्ठी में घलो लगाथे, बहुत कम। हाँ। शौक से। हाँ। कोनो पहली तो घर उद्घाटन में, मंदिर उद्घाटन में, अउ कहीं उद्घाटन में, सब में नाचा लगावे गुरुजी। हाँ, हाँ। ओ पइत कहीं ज्यादा आते रहा नहीं देखे के। जी, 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 जी। तब नाचा चल लगावे ज्यादा। ऐसे रहा है। तो अभी तक सरकार डहर ले कोई आप मन के नाचा विधा के संबंध में कोई पहल या कुछ आप मन ला, कलाकार मन ला कहीं सहयोग, प्रोत्साहन ऐसे मिलथे? अभी तो कुछु नहीं मिलत हे गुरुजी, लेकिन मांग करत हन ओकर। अच्छा। हाँ, सरकार कर हमू मन ह। हाँ, हाँ, हाँ। का हे, उम्र भर नाचत नाचत जिंदगी हमर मन के बीत जथे। बिल्कुल, हैं? बिल्कुल, बिल्कुल। जब दे सियाना हो जबे त कुछु साधन नहीं आवा के, तब एकर कोई साधन ही नहीं है। तब ओकरे बर सरकार कर मांग करत हन कि उम्र के अनुसार से पेंशन दिए जाए अउ कुछ अउ राशि दिए जाए हमन ला, ऐसे करके मांग करत हन। अच्छा, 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 अच्छा। हाँ। तो इसे अभी देखे जाए तो छत्तीसगढ़ सरकार ह अभी छत्तीसगढ़ी संस्कृति, जैसे आप मन ला देखे बर अभी मिले होही, बासी, चटनी, और हमर छत्तीसगढ़ के जतेक परब हे, तीज त्योहार हे, ओला बढ़ावा दे के काम करत हे छत्तीसगढ़ सरकार ह। हाँ, हाँ। तो सरकारों डहर ले आप मन के मांग ला हाँ, जैसे सब जगह कहीं कुछ उत्सव मनाथे, हैं? छत्तीसगढ़ी कार्यक्रम लगाथे और कुछ भी कार्यक्रम लगावत हे, तो इसने हमरो मन के नाचा ल कोई जगह जगह जैसे महोत्सव कराथे, तो हाँ, कराना चाहिए। हाँ, हाँ। ऐसे बर ओकरो बर मांग करत हन। अच्छा, अच्छा। सरकार से हमन ह। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो बहुत अच्छा लगिस परमा भैया जी आपसे बातचीत, गोठ बात करके, और हमर सबो दर्शक मन ला भी बहुत सारा चीज के जानकारी होगिस होही हमर ये बातचीत ले। तो बहुत बहुत आप ला धन्यवाद। और इसने आप मन छत्तीसगढ़ी संस्कृति ला बढ़ावा देवत रहा और ये विधा ला जीवित रखा। और हमर युवा पीढ़ी मन ला भी आग्रह है कि युवा पीढ़ी मन भी ये विधा ला आगे बढ़ाए, तब हे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हा आगे चल के जीवित रही। हाँ, हाँ। धन्यवाद। धन्यवाद।